संगवारी हो, सब्सक्राइब करो मोर चैनल ला अउ दबा दियो घंटा ला, ताकि आप मन ला सबसे पहले मोर वीडियो देखे बर मिले। संगवारी हो, जय जोहार। आप सबो सगा संगवारी मन ला हमर समाज के राठिया ठाकुर देव महोत्सव मेला, जेन हर दिनांक 18, 19 और 20 फरवरी 2023 के रखे गे हे। झारो झार नेवता हे, झन भुलइहो आए बर, मन निकलही जाए बर। 18 तारीख शनिवार के सुबह 9 बजे ले रेणु बस्ती ले कलश यात्रा और गौरा नृत्य शुरू होही। 11 बजे ले देवी देवता मन के सेवा पूजा होही। दोपहर 12 बजे ले सामान्य ज्ञान प्रतियोगिता, जेमा कोई भी भाग ले सकत हे। दोपहर 1 बजे ले 14 साल ले छोटे लइका बच्चा मन के जलेबी, चम्मच और मेंढक दौड़ प्रतियोगिता होही। साथ में चौक पुराई और दोना पत्तल बनाए वाला प्रतियोगिता भी होही। शाम 5 बजे ले सामूहिक देवी देवता मन के भजन कीर्तन, लोक नृत्य, सुआ नृत्य, डंडा नृत्य प्रतियोगिता होही। सामूहिक विवाह कार्यक्रम के खेल भी रखे गिस हे और सामूहिक नृत्य प्रतियोगिता भी हे। दिनांक 19 तारीख रविवार के सुबह 8 बजे सामूहिक विवाह कार्यक्रम होही। दोपहर 12 बजे ले युवक युवती परिचय सम्मेलन होही। फिर शाम के 6 बजे सामूहिक देवी देवता मन के भजन कीर्तन प्रतियोगिता रखे गे हे। ओकर बाद सांस्कृतिक कार्यक्रम और पाठ रखे गे हे। दिनांक 20 तारीख सोमवार के सुबह 7 बजे ले मैराथन प्रतियोगिता रखे गिस हे, जो कि पुरुष मन बर 10 किलोमीटर और महिला मन बर 5 किलोमीटर रखे गे हे। सुबह 9 बजे ले 100, 200 और 400 मीटर दौड़ हाई स्कूल पुसल्दा में रखे गे हे और रेणु में ऊंची कूद, लंबी कूद, गोला फेंक प्रतियोगिता रखे गे हे, जेमा पुरुष महिला दोनों भाग ले सकत हे। 11 बजे ले सामूहिक समस्या के समाधान और संयुक्त सामाजिक संगठन के परिचर्चा मीटिंग रखे गे हे। दोपहर 12 बजे ले सांस्कृतिक कार्यक्रम रखे गिस हे, जेमा चुने हुए सामूहिक नृत्य, सुआ नृत्य, डंडा नृत्य, भजन कीर्तन रखे गे हे। दोपहर 1 बजे अतिथि मन के स्वागत और उद्बोधन किया जाही। दोपहर 3 बजे पुरस्कार वितरण और सम्मान समारोह रखे गे हे और शाम 4 बजे तक सभी कार्यक्रम के समापन रखे गे हे। झारो झार नेवता हे, झन भुलइहो आए बर, मन निकलही जाए बर। जय ठाकुर देव।